बने करेस समधिन, बने करेस वो, मोर भारी ख्याल रखथस। पी दई, एकदम का का किथस। ले पानी ल पी। यम। तोर ददा पुरखा अउ पानी नी पिए हस समधी? पिए हों समधी, रोज पीथों वो, लेकिन आज तोर हाथ के पिए हों त एकदम मजा आ गे। ले भोभला समधी, पानी पी ले। अतेक इज्जत झन करे कर समधिन। तोल पानी पियास नी लगा समधी, नी पियस का? चल ना बे पाको, बरात नी जास रे? हमर गलत पूछे नी हे रे, हम कइसे जाबो रे? चल बा, पूरा गांव भर ला पूछे साले, अउ तोर नी पूछे किथस रे? नहीं जाना तेल नी जाओ कहा ना बे। अरे सारा नी पूछे रे, पूछे रहितिस त मैं खुद अगवा जातेंव रे। पूछे होही रे सारा, तोल कोनो डहर जाए बर होही तेखर सेती हरे। अरे नी पूछे रे सारा भोभला गतर के। चलो बे, बरात ह त निकलइया हवे, तुमन नी जाव का रे? अरे यार सन्नाटा, ये पाको ह तो नी पूछे किथे यार। अरे चल ना, नी पूछे तभो का हो जही। हाँ ना यार, संगवारी ह नी जाए तहन मजा ही नी आए। ओ जी छुट्टा बरोबर जवई ह मोला नी पोसाय रे, तुमन ह जाव, मैं नी जांव। ए ह नी जाबे त हमू मन नी जान रे। कइसे रे सन्नाटा? हाँ रे, हमू मन नी जावन रे। मोर में कोई बानी हे रे सारा हो, तुमन जाव ना बे, हमा घला नी पूछे, तेकर सेती मैं नी जात हों। नहीं यार, तोल जाए लगही, वो सारा बिलवा कुछु किही ना त मैं हों ओखर बर। हाँ, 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 मैं बिहाव घर ले आत हों रे भाई पाको। हाँ, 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 त मैं कइसे करों रे? हाँ, हाँ, अरे सारा घिंदोल मुंह के, तुहा घला बराती केहे बर भुला गे रहिसे, उही ला बताए ला आए हों, बराती जाए बर हे कहिके। अइसे का? तो फिर चलो यार, अउ डीजे उजे लगे धुन नी लगे यार? अरे सब लगे, ते चल तो सही। आज तो भारी मजा आही रे भाई। हाँ भाई, मैं तो भारी खुश हूँ यार। ए गा डीजे वाले भैया, अइसे बजा, अइसे बजा, नाचत ले हमर कनिहा पिरा जाए। अइसे बजाहूँ, अइसे बजाहूँ, तुम्हर कनिहा का, तुम्हर पीठ ह घलोक छोलही यार, देखबे। ए छोटू, चालू कर रे। अरे वो डीजे वाले, दूसरा गाना लगा। अरे उठ ना सारा, पीठ ह खोंरा जही। ए सारा बइहा गे हे का रे? गाना ह त बंद हो गे, उठ ना रे। हाँ, हो गे, हो गे, हो गे, भइगे, भइगे। भारी मजा आ गे रे भाई, डीजे में नाचे में रे। हाँ रे भाई, बारात जाए के बाद मन भर डीजे में नाचे के मजा ही कुछ अलग हे रे। फुल मस्ती यार, जइसन नहीं सोचे रहेन वइसन वइसन नाचेन जी। फेर बे, ओ आखिरी में भारी मजा आ गे रे, का फुस फुस करके सब झन ला डरवाएस रे। सब डर्राए नहीं रहिस बे, ओ टूरा के भाटो ह ना लौड़ी ल धर के आवत रहिस टूरा सोटे बर। वाह, मोला काय मारही साले, मैं त बढ़िया नाचत रहे हों। सारा तोल नशा हवे कि तोल सोटे बर आवत रहिस हे। फेर कहीं का होबे, समधिन मन का गजब के रहिस रे। सारा, अब तो तोर शादी होइया हे रे, कम से कम अब तो लाइन मारे बर छोड़ दे रे। होही तेन दिन में होही बे, अभी त नहीं होए। सही में पाको, तोर शादी कब ले चालू हे यार? मोर शादी में त अभी टाइम हे भाई सन्नाटा। तोरो शादी में डीजे लगाबे रे भाई, फुल मस्ती कर करके नाचबो रे। आओ ना बे, डीजे लगाबो, बिना डीजे के बारात जाए मजा च नहीं आय यार। ये नाश्ता खाए बर नहीं बुलाए रे, साले समधिन मन आए होही रे, लाइन मारतेन ते। हाँ यार, समधिन मन हमर बिना छटपिट छटपिट करत होही रे। जा रे पुरु, के बजे नाश्ता खाबे बुलाई, पूछ के आबे। अरे सारा हो, रुको ना रे, अभी समधिन मन नहाए नहीं होही, बने नहान खोरन दे, तहन जाबो। हाँ बे, तभे देखे मजा आही रे। चलो, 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 नाश्ता खाए बर रे। हाँ, ते चल ना, हमन आवत हन। कइसे बे, रेडियो पोंगा घलोक नहीं बाजे रे, एकदम सुनसान हे। अबे साले, बिजली बिल जादा आत होही। होही कि नी बजात होही बा। ए नाश्ता खावा बुला ले, नाश्ता देवइया मन कहाँ हे रे? अरे लावत होही ना बे, कहीं काम बुता करत होही। ले पानी पी ले समधी, काली के नशा नी उतरे होही, नशा फाट जही। ये पानी में का मिला के लाहस समधिन? अरे तोर नशा नी उतरे होही कहिके मैं नींबू डार के ला हों। बने करे समधिन, बने करेस वो, मोर भारी ख्याल रखथस। छी दे, एकदम का का किथस। ले पानी पी। यम। तोर ददा पुरखा अउ पानी नी पिए हस समधी? पिए हों समधी, रोज पीथों, लेकिन आज तोर हाथ के पिए हों त एकदम मजा आ गे। ले भोभला समधी, पानी पी ले। अतेक इज्जत झन करे कर समधिन। तोल पानी पियास नी लगा समधी, नी पियस का? वाह, पीहूँ ना, पीहूँ ना। ले त पियस नहीं तो टोटा डहर लील। वाह, गट, गट, गट। के जनम के पानी नी पिए हस समधी? आहा काय बइला भइसा बरोबर बट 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 पियत हस? पीथों समधी, रोज पीथों वो, लेकिन बात अइसे हे, ते पियात हस त कुछ ज्यादा पियास लगत हे। हट, निपोरवा नी तो। कइसे कइसे किथस? ले तहूँ पानी पी ले समधी। पानी भर पियाबे समधी, नाश्ता पानी नी खवास। पानी ल पी ले रोगहा, तहाँ नाश्ता खाबे। अतेक इज्जत झन करे कर समधी। तोला पानी पीना हे धुन नी पीना हे? अब अतेक प्यार से पियात हस त पी लेथों रे भाई। गुट, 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 गुट। यहाँ का समधी गटागट लीलत हस? ते आगू म खड़े न समधिन, त थोड़ा इज्जत के साथ पिए लगत ना। ले गा भांटो, पानी पी ले। मैं तोर भांटो कइसे होगों टूरी? तोर तो भांटो घर में हे समधिन, काला काला देख के बोलथस ते। अरे तोर बर मांगे तेन मोर बहिनी हरे गा भांटो। अइसे का? कते डहन के हरस वो, मैं तोल नी देखो हों। तुँहर घर दीदी हे ना भांटो, हमर मौसी के, ओखर बेटी के, ओखर बेटी के, ओखर बेटा के, ओखर बई के, ओखर बहिनी के, ओखर बेटा के, बेटी के हरे। अतेक लंबा वो। त कइसे करबे भांटो, हमर घर मानथे उसने ल गा। ले सारे कोनो कोनो डहर जाए, मोर तो सारी छरत। ले त मैं जात हों भांटो। नाश्ता के बजे लाबे समधिन? नाश्ता ला 1.5-2 घंटा टाइम हे, अभी बने नी हे, बनत हे। जय जोहार संगवारी हो, आज के वीडियो ह कइसे लगिस ओला कमेंट में बताहू। अउ लाइक, शेयर अउ सब्सक्राइब कर देहू संगवारी हो। अब मिलथन अगला वीडियो में। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। सब्सक्राइब कर देहू संगवारी हो।